फाइनली घर पहुंच गए हैं। देखो, बहुत दिन के बाद मम्मी हा वैभव से मिले के बाद रिएक्शन देखो। और दादी के पास में, वहाँ हमन जाथन शॉपिंग करे बर। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम। त संगवारी हो, नहा धो के हो चुके हों कंप्लीट, खाना पीना भी हो गए, जस्ट अभी होइस हे, मतलब मैं साफ करके आहूँ। देखो कुछ भी नहीं लगा हों, मात्र बेंदरू के कारण ना पूरा मोर काम ह बिगड़ जाथे। और देखो ये कहाँ जाथे, एक पैर ओती कर ले, मतलब गिरे के इरादा में। जा बेटा देख पापा क्या खा रहे हैं। उसको नहीं खाते बेटा, जब पापा पकड़े ना उसको खाते हैं, मम्मा का है वैभव। अच्छा, एकदम खुश हो आवाज। आर्मी वाला जैसा तैरता है बेटा तो। हाँ, अब वो हाथ लगी। मड़ियाव नहीं, भले तैर के आ सकथों बोलथे, पता है जी वो। अब देख दलिस, अब ओती जाही वो। कते जगह मिलथे जी यहाँ? हैं? ये जगह तो है किराना स्टोर में। आई। संगवारी हो, एला कौन कौन आप मन खाओ बचपन में बताओ। मैं बचपन में अब्बड़ खाओं एला। ते हा? हैं? एला बोलथे नान खटाई, है ना? सही बोले ना? बहुत खाओ है, बहुत, बहुत, बहुत। हाँ, महूँ बहुत खाहूँ। ठंडा है, नहीं तो वैभव बेटू खवा देते मेला। खवा ना। ठंडा है, ठंडा है ना, फ्रिज में रख दे रहे इस करके। मत खिलाना जी, ओला सर्दी है बे। संगवारी हो, महूँ खा लेथों, मोरो फेवरेट चीज हरे। अरे। एक ठन ना नारियल वाले आथे, इसे नारियल के ऊपर में जो खोपरा टाइप डला रहे, बिस्किट टाइप रहे, जानथस जी ते? अनारकली बोल, अनारकली। ओ, आदे। सब कली के नाम मिल पता है, कैसे? हैं? महूँ खा के देखथों। शॉपिंग करे बर मार्केट के बजे आबो? 4 बजे। 4 बजे? संगवारी हो, पर अभी भी मौसम हल्का बदली बदली है, पर धूप भी है ना, एकदम गरम गरम हवा चलत ना। आज के कारण मौसम दिखत बहुत धूप है कम से। नहीं जी, मैं कह रही हूँ ना जी, बदली नहीं इसे। क्या हुआ था? मैं भी खाऊंगा बोला दूँ। संगवारी हो, अभी शाम के लगभग बजे थे 4, हो, 4 बज के, 4 के आसपास बजे थे। और हमन जाने वाला हन शॉपिंग करे बर नया घर के, काहे कि कुछ कुछ सामान मन संगवारी हो पूरा खंगे, जैसे कि अभी नया घर है तो नया घर में पर्दा नहीं लगे है, तो पर्दा लगाए बर चद्दर से काम चलाए लगत हे। चद्दर डाल दे हन, काय करबे, काबर कि एकदम ऐसी खाली खाली है ना, खंड खंडे ओकर वजह से, तो पर्दा लाए बर जाना है। और कुछ कुछ चीज है जो मन ला जरूरी है, जरूरत के सामान है, ओला खरीदे बर हमन ला जाना है। कहाँ बेटा? मार्केट। तो आज बहू बेटू ह भी अपन दादा दादी से मिल ली। कैसे बेटू? एला एक दादा दादी के पास छोड़बो, हमन जाबो शॉपिंग करो। लाइट वाला देखा जरा, मुंह फाड़ के देखा, देखा ना, मुंह खोल दे सारे के। कैसे बेटू, शॉपिंग करने जाएगा? वैभव नहीं हाँ? जाएगा, वैभव दादी के पास रहेगा ना बेटा। तो चलो फिर चलता है। और एक हफ्ता हो गए कम से कम मम्मी पापा से नहीं मिले, तो हाँ। मम्मी पापा से भी मिल लेबो हमन हा। यहाँ एक हफ्ता हो गए संगवारी हो शिफ्ट हुए, एक हफ्ता के बाद में जावत हन हमन शॉपिंग में, है ना? हाँ। चलबो? चलते हैं भाई, फिर से चूना लगने वाले हैं। पैसा इतना गदा गदू था, पता नहीं चला से। ए जी, मोर जूती निकालना है जी। मोर वो सैंडल टूट गई है, जूती निकालना है। जूती निकालना है? हाँ। कहाँ है? वो टूट गई ना मोर तो। ऊपर है का? हाँ, वही कार्टून में। एमा? एक कार्टून में का है ना, वैभव की। तो संगवारी फाइनली घर पहुंच गए हैं। देखो, बहुत दिन के बाद मम्मी हा वैभव से मिले के बाद रिएक्शन देखो। ससुरा, ससुरा, ससुरा के साथ बेटा मजा आए। चला घर में। चल, पकड़ ले। लेट हो जी है, लेट हो जी है। पकड़। चला ना जी। है? तो संगवारी हो, वैभव ला छोड़त हन ओकर दादी के पास में, अउ हमन जाथन शॉपिंग करे बर, काबर कि बहुत गर्मी है ना, तो एकदम गरम गरम हवा चली करके हमन यहीं पे छोड़त हन। कैसे मम्मी? हाँ। अउ ओकर दादी अउ वैभव अब दोनों झन अभी खेलही। तो संगवारी हो, लेट होवत करके अभी ज्यादा गोठ बात नहीं करत हन। हाँ, फिलहाल अभी सीधा जावत हन शॉपिंग में। हाँ। एक बार आए के बाद मम्मी से अच्छा से गोठ बात करबो, मिलबो। हाँ, काबर कि हमन यदि लेट करबो ना, तो वैभव के लिए लेट होई ना, ओकर वजह से। तो चलो फिर। हमन ले मम्मी। जल्दी आ जा बेटा। हाँ। बिस्किट विस्किट खवा देबे मम्मी ओला। हाँ। तो संगवारी हो, जल्दी जाबो और जल्दी से आना है, छोड़ के जावत हन, नहीं तो फिर छोटे बच्चे हे, प्रॉब्लम हो जी अगर ज़्यादा टाइम तक छोड़ देबो त, और रोही भी ना। कैसे जी? संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन कपड़ा मार्केट में शॉपिंग करे के लिए। आज फिर से शॉपिंग। कैसे जी? मोर पति देव पगला गे हे शॉपिंग करवा करवा के मोला। कैसे? नहीं पगलाऊं, काबर पगलाऊं? नहीं पगला, ऐसने होना चाहिए गा। चलो संगवारी हो, शॉपिंग करथन। और जिहाँ जात हूँ वहाँ के तो वीडियो नहीं बना पाऊँ, काबर कि वहाँ पे अलाउ नहीं है, ओकर वजह से। तो शॉपिंग कर लूँ, ओकर बाद फिर आप मन ला दिखाऊँ। चलो फिर। फाइनली हमन ना मार्केट से पहुँच चुके हैं घर, शॉपिंग वॉपिंग हो गए और वैभव बेटा ला छोड़ के आए, पर सोए रहिस हे बेचारा हा, तंग नहीं करिस अपन दादी ला ना मम्मी। हो बाहर। क्या खाना है वो? हाँ बेटा। अब मोर देखथे ना मम्मी तो रोथे अब। वो रे। अब मोर देख के रोए बर सीख गे हे। अकेला देखत ना, हम लोग दोनों को देखत ना। हाँ। आजा बेटा। पहले आप मन देता है रोए। आए बार। अब मोला देख के बस रोथे। दादा। कैसे निकले भैया? बिस्किट खा ले। दादी के पास रुकेगा आज? हाँ, रुकेगा? दादी के साथ रहेगा वैभव, ना वैभव? कैसे गिरा वैभव आज? धूम से गिर गया वैभव। संगवारी हो, शॉपिंग करके हमन ये कुछ सामान लाहन, अपन जरूरत के सामान मन ला, जैसे कि ये साबुन के खड्डा हो गए और ये मिर्ची मसाला धरे के लिए डब्बा और ये कुछ ट्रे वगैरह। और ये पर्दा नहीं रहिस हे, तो पर्दा हमन लेना, ये रही हो गिर के। और ये पर्दा वगैरह, कैसे मम्मी, पर्दा पसंद है इस मम्मी? मम्मी पर्दा भी पसंद आ गई। और ये चटाई और ये पैरदान और कोई मन तो ये बस अतने सारा लेवा है, पर अतने अब बड़ा कन के हो गए, कैसे वैभव? हैं? ओ, हाँ, सब देखा था सब। ओ, बेटा, बिस्कुट खा रहे बेटा। और यहाँ पे मोर फेवरेट चीज ला मैं छोड़ के चले गए हूँ। ये देखो मोर टेडी, जो मोर पति देव हमर शादी के पहले मोर फर्स्ट बर्थडे में मोला ये वाले गिफ्ट करे रहिस हे। और बहुत अच्छा लगथे टेडी, पर वो दिन भूल गए हूँ। जब पैकिंग करत रहे ना तो मतलब ले जाना है करके सोचे रहे हूँ, पर ओला बाद में भुला गए, गाड़ी में चोराए बर डाले बर ही भूल गए हूँ। कूलर ला बंद करूँ तो पापा बैठ। अब अच्छा इस लाइट है। संगवारी हो, अउ हमन लाहन तुलसी चौरा का कि जब तक आंगन में तुलसी चौरा नहीं रहे ना, तब तक घर एकदम सूना लगथे। तो तुलसी चौरा की कमी रहिस हमर घर के आंगन में, तो ओकरे कारण तुलसी चौरा लाहन। कैसे जी? हाँ। माता बिना सूना लगथे घर में, जब तक वो खास कर ना बीच आंगन में रखथे, तब एकदम मस्त लगथे। हर एक घर में तुलसी माता विराजमान रहना चाहिए। तब हम सोचेन कि बस माता विराजमान नहीं है, तेला विराजमान कराना जरूरी है। एक घर के लिए चौरा खरीद के ला ले। हाँ, ये देखो, मस्त लगत ये भी है। तो रेडीमेड ला संगवारी हो और बहुत दूर से लाहन एला। हाँ, सही बोल। तेला अपन गोदी में बैठा के मैं ला हूँ, मैं। हाँ, तेही छा। हाँ। गोदी में बैठा के बहुत दूर से ला है। तो धन्यवाद बोल ना। धन्यवाद। तोला। तोरे घर में जाई। का है मम्मी वैभव? छत से? हाँ, हाँ। चालू कर कूलर। हाँ, कर दे, कर दे। तो आप मन के लिए वीडियो बनाबा, मम्मी मन ला तकलीफ देहा थोड़ा सा, काबर कि इतना गर्मी के समय में कूलर ला बंद करे ना। आप मन के लिए वीडियो बनात हूँ। तो आवाज मत जाए कि एक लाइक जरूर कर दो मम्मी के लिए। चालू करत हूँ कूलर ला मैं। तेकर लिए दो लाइक। तो नहीं, दोबारा लाइक मत करो, अनलाइक हो। अनलाइक हो जी फिर। संगवारी हो, अब शॉपिंग से तो भी आ चुके हैं, अब घर जाके पारी है हमर नवा घर में, जहाँ शिफ्ट होन वहाँ। तो वैभव बेटू ला खिला लेथों करके ओकर दादा खिलावत है। कैसे बाबा? तो चलो फिर वहाँ चलथन, अब सामान मन लेके लगे पूरा। चल पाँव पर जल्दी पर। नहीं लग रहा है, कदे पाँव पर चली। संगवारी हो, ये चम्मच रखे के लिए ट्रे खरीदे हों, जेला मैं भुला गे रहेंव दिखाए बर, है ना। तो ये ट्रे बोलथों, डब्बा खरीदे हों चम्मच रखे के लिए, और काफ़ी अच्छा है, मोला अच्छा भी लगिस हे। काबर के संगवारी हो, मोर ये जाली है ना, ये देखो, एमा चम्मच रखे के लिए दे नहीं है, इसने झारा कलछुल मन ला रखे बर। ओकर वजह से ये चीज ला खरीदे हूँ। बहुत यूजफुल लगिस हे, काफी अच्छा लगिस हे, ओकर वजह से। संगवारी हो, आज के मोर वीडियो बस इतने ही तक हे। वीडियो आप मन ला अच्छा लगे होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में जल्दी ही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।